नेकपा ओली पुचलं बुधबाः न्हय्‌गुलिं प्रदेशय् ज्यासनामि प्रशिक्षण ज्याझ्वः याःगु दु। वइगु 2078 मंसिर 2 गते महाधिवेशन यायेगु क्वःछिना काःगु ओली पुचलं न्हय्‌गू प्रदेशय् प्रशिक्षण यायेत्यंगु खः। प्रशिक्षण ज्याझ्वः न्ह्याकेया निंतिं थीथी नेतातय् नाप भाला नं ब्यूगु दु। केपी शर्मा ओली नेतृत्वया नेकपाया प्रवक्ता प्रदीप ज्ञवालीं सार्वजनिक याःगु नेतातय्‌गु धलखय् पूर्व माओवादीपाखें ओली पुचलय् वःपिं टोपबहादुर रायमाझीया नां गण्डकी व बागमती प्रदेश निगुलिं तयातःगु दु। ओली नेतृत्वया नेकपाया प्रवक्ता प्रदीप ज्ञवालीं थीथी प्रदेशय् नेतापिन्त खटे यायेगु झ्वलय् सुदूरपश्चिम प्रदेशय् लेखराज भट्ट, प्रदीप ज्ञवाली, कर्णबहादुर थापा व डाक्टर बिन्दा पाण्डे दुथ्याःगु दु। कर्णाली प्रदेशय् शंकर पोखरेल, छविलाल विश्वकर्मा, यामलाल कँडेल व सुजिता शाक्य दुथ्याः। अथे लुम्बिनी प्रदेशय् विष्णुप्रसाद पौडेल, शंकर पोखरेल, मणिचन्द्र थापा व गोमा देवकोटा दुथ्याःगु दु। थथे गण्डकी प्रदेशय् टोपबहादुर रायमाझी, पृथ्वी सुब्बा गुरुङ, किरण गुरुङ व सीता पौडेल दुथ्याःगु दु। बागमती प्रदेशय् ईश्वर पोखरेल, टोपबहादुर रायमाझी व पद्मा अर्याल, अथे प्रदेश नम्बर 2 लय् ईश्वर पोखरेल, रघुवीर महासेठ, सत्यनारायण मण्डल व जुली कुमारी महतो दुथ्याःसा प्रदेश नम्बर 1 य् सुभाष चन्द्र नेम्वाङ, प्रदीप ज्ञवाली, मणिचन्द्र थापा व डाक्टर शिवमाया तुम्बाहाम्फे ल्यःगु दु।